आँखों का दिल तेरा, ये तेरा थंडर सा ठुमका। अब नखरा ना कर तू, बिजली बन के बे तू फ्लोर पे आ गिर। नाच मेरी रानी रानी, मेरी रानी नाच नाच मेरी रानी रानी, मेरी रानी नाच नाच मेरी रानी रानी, मेरी रानी नाच नाच मेरी रानी रानी, नाच मेरी रानी रानी, मेरी रानी नाच नाच मेरी रानी रानी, मेरी रानी नाच नाच मेरी रानी रानी, मेरी रानी नाच नाच मेरी रानी रानी। आँखों का दिल तेरा, ये तेरा थंडर सा ठुमका। अब नखरा ना कर तू, बिजली बन के बे तू फ्लोर पे आ गिर। नाच मेरी रानी रानी, मेरी रानी नाच नाच मेरी रानी रानी, मेरी रानी नाच नाच मेरी रानी रानी, मेरी रानी नाच नाच मेरी रानी रानी, नाच मेरी रानी रानी, मेरी रानी नाच नाच मेरी रानी रानी, मेरी रानी नाच नाच मेरी रानी रानी, मेरी रानी नाच नाच मेरी रानी रानी। आँखों का